गांव के जम्मो लोग लइका, सियान, दाई दीदी अउ गांव के भठेरहा टूरा टूरी मन सुना, काय निपोर जात असन आई फ्लू नाम के आँखी के बीमारी आए हे, त सबो झन के आना जाना, खाना पीना, हगना मूतना, घर ले निकलना बंद हे। मैं जात हूँ। हाँ हो, ठीक हे गा, तैं जा, हमन समझ गेन ने। बटर फ्लू नाम के बीमारी आए कहत, जा जा, ले ठीक हे। बटर फ्लू नहीं रे कंचोदवा, आई फ्लू, आई फ्लू केहें। गांव के जम्मो लोग लइका, सियान, दाई दीदी अउ गांव के भठेरहा टूरा टूरी मन सुना, काय निपोर जात असन आई फ्लू नाम के आँखी के बीमारी आए हे, त सबो झन के आना जाना, खाना पीना, हगना मूतना, घर ले निकलना बंद हे। अगर काकरो आँखी ह मिर्चा बागिर लाल हो जाही, गंगा बागिर पानी बोहाही अउ बड़खा बड़खा आँखी में चिपरा निकल आही, त डॉक्टर ला दिखाना हे, ओकर इलाज कराना हे हो। सावधान रहे, सतर्क रहे, सुरक्षित रहे। अपनी सुरक्षा अपनी जिम्मेदारी हो। ब्रुम, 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 फट, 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 ब्रुम, ब्रुम, ब्रुम। यहाँ दे, यहाँ दे, ये स्कूटी बिसरत रे, यहाँ दे, यहाँ दे रे। ये सारा सरपंच हा, ओ घानी हमर लेटरिन ला खाइस त खाइस, सारा हा रोड ला घलो खा दिस। यहाँ दे देखत हस, रोड में नंगत अकन चिखला हे, स्कूटी ह पूरा बिछल जाम खोजत हे, अउ पूरा खचवा डिब्बा तरिया बरोबर पानी भर मरे हे। एक आध के दर्रा ला पार देतिस, त सरपंच के का जातिस? खा डार रे सरपंच, खा डार, अतका सन ला खाबे त, अउ छेच महीना बाँचे तोर सरपंची हा, त धरबे कांदा ला। ब्रुम, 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 फट, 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 ब्रुम, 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 फट, फट, फट। सुना, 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 गांव के जम्मो मनखे मन कान आंख ला निटोर के सुना। हाँ, सुन रेला रे मामू, बोल। काय सुने हा तुमन रे? काय सुने हा? अभी तो मैं कुछ बोलेच नहीं हा। अरे वही रे मामू, जो तुम बोला रे। अरे चश्मा वाला टूरा, बता रे, हैं? काय बोले मैंने? काय नहीं, ते सुने हस? अरे बता ना रे भटेलवा, तोले पूछत मैं, हैं? काय बोले मैं रे? काय नहीं सुने तोला? वो हर तो अंधवा हरे का, तोर गोठ बात ला कैसे सुनही? हैं? अंधवा रे, अंधवा रे त कैसे नहीं सुनही रे? अंधवा कैसे नहीं सुन सकत रे? चल, वो नहीं बोलत हे त, तैं बोल रे नंगरू, काय नरिया में, तैं काय सुने हस? बोल ना रे, अब तोला का हो गे रे? तैं काबर नहीं गोठियात हस, नंगरू कहीं के? वो तो भैरा हे गा, और कैसे तोर गोठ बात ला सुनही? अच्छा, मोला चोदू बनात हो। एक घाव बोलथो, ये अंधवा नहीं सुने। फिर बोलथो, ये भैरा नहीं सुनोगे। अच्छा, मोला चोदू बनात हो तुम। अरे मामू, इसमें चोदू बनाने वाला क्या बात रे बाबा? जो बोल रेला है, वो सुन रेला है। बोल, क्या बोलने का? अच्छा, तैं सुनत हस त सुन, आई फ्लू नाम के काय निपोर जात असन बीमारी आए हे, त घूमना फिरना नहीं है, बस घर में खुसरे रहना है। अरे मामू, ये सब कुछ नहीं होता रे बाबा, ये सब ढकोसला होने का। देख रे बाबू, मैं एती ओती नहीं जानो, मोला सरकार हांका पारे के, मैं हांका पार दे हूँ। अगर काकरो आँखी ह लाल होही, ओकर आँखी ले अगर एकदम समुद्र के धार बरोबर पानी बही, अउ ये बड़का बड़का चिपरा हो जाही आँखी में, त ना डॉक्टर कन दिखाना है। अब तुमला मानना है त मानो, नहीं मानना है त मैं नहीं जानो। तुमन जाने, तोर काम जाने निपोरवा के हो, मैं जात हूँ। हाँ हो, ठीक हे गा, तैं जा, हमन समझ गेन ने। बटर फ्लू नाम के बीमारी आए कहत, जा जा, ले ठीक हे। बटर फ्लू नहीं रे कंचोदवा, आई फ्लू, आई फ्लू केहें। अरे ठीक हे रे बाबा, अपन समझ गेला ना, इतना गुस्सा काय को करने का? ये आजकल के लइका मन कुछ समझ जाहे नहीं, खाली उल्टा सीधा बोलना है। मोला का करना है निपोर, समझे या मत समझे, हांका पार देना, ये मन जाने, उनके काम जाने। कोटवारा लेकिन अच्छा चोदू बनाए ना बे, तोला अंधवा ए, अउ टूरा ल भैरा कके हे ना, अब्बड़ मजा आइस बे। मजा तो आइस हे बे, लेकिन कोटवारा सही कहत रहिस बे, महूँ टीवी में देखे हवं कि आई फ्लू नाम के बीमारी आए हे, जेमे आँखी हा अब्बड़ जोर से खुजियाथे, एकदम लाल हो जाथे, अउ आँखी ले आंसू निकलथे, अउ ये बड़े बड़े चिपरा हो जाथे कके, अउ मनखे मन मर घलो जाथे कके सुने हों बे, ओ आई फ्लू नाम के बीमारी में। हाँ बे, सही कहत हस, अउ महूँ सुने हों, ए बीमारी हा फैलथे घलो कके सुने हवं बे, उदेच उदेच हाथ गोड़ ला धोत रहे बर हे साबुन में, अउ सैनिटाइजर घलो लगाए बर हे का परे, महूँ सुने हवं। ऐसा कुछ नहीं रे बाबा। काय कथस बे बेड़ू तेहर बे? पूरा टीवी सीवी न्यूज फ्यूज सब में, पेपर सेपर सब में बतात हे, आई फ्लू नाम के बीमारी आत हे, बड़ तेजी से फैलत हे, सावधान रहे बर हे कहत हे, त तेहर ऐसा कुछ नहीं है कहत हस। अरे तुम लोग क्या जानोगे रे शहर वालों को चोचला, मैं शहर में बहुत सालों तक रेला रे बाबा, मेरे को पता है। अच्छा उसने, ले तो बता, काय पता है तो ले तो बता रे। अरे मामू, उन लोगों का दवाई माटी नहीं बिक रहा होगा रे बाबा, तो ये लोग ना एक के बाद एक नया नया बीमारी निकाले ला रे बाबा। पहले कोरोना, अबे आई फ्लू, ऐसा कुछ नहीं होता रे बाबा। तैं का जानबे बे बेड़ू, उसने मजाक में लेथस तेहा, सारा हम जानत हन कोरोना में का होइस हे तेला। हमर डोकरी दई हा कोरोना में मर गे, सारा तोर कोई मरे नहीं है, त तैं का जानबे? तोरो कोई मरत ही तब पता चलतिस तोला कि बीमारी का होथे कहिके, अउ कछु नहीं होय, ये सब दवाई माटी बेचे के चोचलाय कहत हस। चुप, चुप बे चिंगरी, हव, हव, सही कहत हस ते भाई, सही कहत हस रे चिंगरी, चुप, चुप। ते चुपचाप रह बे बीरू, उल्टा सीधा मत बोल ते हा। अरे बाबा, तुम लोगों को कुछ नहीं पता रे बाबा, मैं बोल रहें ला, सही बोल रहें ला रे। काय सही बोलत हस रे? ले तो बता, हमर डोकरी दाई कैसे मरिस रे? हैं, पिछले साल कैसे मरिस रे? इसने मर गे का, ले तो बता। अरे बाबा, तुम्हारे डोकरी दाई को कितना साल हो रेला था रे, बोल रे। ये 1 साल बाचे रहिसे, 100 साल होय बर। अरे बाबा, तुम्हारे डोकरी दाई कैसे मरने को मांगता रे बाबा? हैं? 100 साल कौन जीता रे बाबा, बता तो मेरे को। तैं चुपचाप रह रे बीरू, हैं? उल्टा सीधा मत बोल हमर डोकरी के बारे में। हमर डोकरी कोरोना मरिस हे, मतलब कोरोना मरिस हे। अउ उल्टा सीधा बोलबे ना, त मारहूं थपरा में तोरे बाबा साबा मामू सामू सब निकल जाही। ले भई गे बे, ले भई गे चिंगरी, चुप रे, चुप रे, झन रो, झन रो। ओ बीरू का जानही बे, मैं जानत हंव, मैं जानत हंव, तुंहर डोकरी कोरोना मरिस हे। देख ना यार फकानन, ये बार बार उल्टा उल्टा बोलत हे। अउ काय करत हबे? अबे, अबे फकानन, देख तो, देख तो, बनवारी के आँखी ल देख तो रे। ओकर आँखी तो एकदम लाल लाल हे, ओकर आँखी ले आंसू निकलत हे। ये बड़े बड़े चिपरा होगे, देख तो रे, देख तो रे, कहीं आई फ्लू तो नहीं होगे रे? अब्बा, अब्बा, लागत तो महूं ला उसने हे रे, ये टूरा ला आई फ्लू होगे कस लागत हे। काय होगे बे तुमन ला बे? कैसे भोकवाय बगैर पड़े हवा रे? ते अभी कहाँ ले आथस रे बनवारी? अउ तोर आँखी कैसे एकदम लाल लाल हे रे? अबे ओ ममा घर तो गए रहे बे, ओ हमर ममा दाई ला, ओ का आँखी के बीमारी हो गए बे, उही देखे गए रहे। ददा, सारा नीता, तोला कोन देखे जाबे केहे रहिस रे? सारा, तहूं ला उही बीमारी होगे, देख तो, पूरा तोर आँखी लाल लाल, पूरा आँखी ले आंसू निकलत हे, ये बड़े बड़े चिपरा होगे तोर आँखी में, देख तो। अरे बाबा, सही बोल रेला रे लोग रे। अउ का निपोरवा के सही बोलत हे। अभी तो ये सब ढकोसला हे, इसे बीमारी उमारी नहीं होय, ये सब शहर के आदमी मन निकालथे कहत रहे, का निपोर ला कहत हस? ये काय कहत हो तुमन बे? महूं ला आँखी वाला बीमारी होगे। ये कैसे करहूं मैं रे? ये बाँचहूं कि नहीं रे? कि मर जाहूं मैं रे अब रे? 50-50 चांस हे तोर बाबू, जल्दी इलाज कराबे ना, तब बाँच जाबे। नीचे में तो ते निपट जाबे रे बनवारी। जा, जा, जल्दी इलाज कराबे। कहाँ जाहूँ इलाज कराए रे? काकर संग जाहूँ? कोन लेके जाही मोला रे? मोर दाई बुआ तो कमाए गे, घर में तो मैं अकेला हूँ रे। काकर संग जाहूँ रे? चल न मोला डॉक्टर कर लेके चल रे। हम नहीं जान दादा, ये बीमारी फैलथे, हमू ला हो जाही, हम नहीं जान, ते जा, जा, एके से जा। ए, काय बोलत हस बे चिंगरी? बनवारी हमर संगी हे, ओकर संग नहीं देबो, त काकर संग देबो बे? जाबो बे तोर संग बनवारी, लेकिन धुरिहा में रबो, ते ना आगू आगू चल, हमन तोर ले 10 हाथ पीछू रबो, ठीक हे? हाँ हो, हाँ हो, ठीक हे, बन जाही, चलो, चलो। त संगवारी हो, ये आँखी के बीमारी हे, मतलब आई फ्लू हा सही में होत हे, त थोकुन बच के रहना हे। अगर कोई ला हो जात हे, तो ओकर ले थोकुन धुरिहा बना के रखना हे, काबर कि ये फैले वाला बीमारी हे, अउ ओकर कछु चीज ला इस्तेमाल नहीं करना हे। हाँ संगवारी हो, सही बात हे। अउ बीरू सही अपन संगवारी मन के बात ला नहीं माने हे कि इसने नहीं होते, ये वो का कथे, उसने तोरो संगवारी मन बोल सकत हे, त उसने बात नहीं माने। देखत हो हमर संगवारी, ये दे बनवारी ला आई फ्लू हो गए हे, हमन एला डॉक्टर कर लेके जात हन, त तहू मन उसने थोड़ा देख ताक के रहिहो।